तो नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के सीजी शॉर्ट में। तो संगवारी हो, आज के वीडियो के रिएक्शन बनाबो नितेश कॉमेडियन के, जो कि नया वीडियो डल चुके हैं। वीडियो के टाइटल है क्रिस। त नितेश कॉमेडियन के नया वीडियो है क्रिस। त क्रिस मतलब नितेश कुछ अलग से क्रिस बन के आही नितेश कॉमेडियन ह, तो काफ़ी बढ़िया और ज़्यादा एंटरटेनमेंट करने वाला है। ठीक है, तो चला वीडियो ला स्टार्ट करथन। और एकर ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, आप मन वीडियो में डिस्क्रिप्शन में जाके आप मन ओरिजिनल वीडियो देख सकत हन। तो चला फिर वीडियो ला स्टार्ट करथन, रिएक्शन वीडियो बनाथन। हमर सब्बो खिलाड़ी एकदम उत्साह में, जैसे अपन खुद के सेटिंग के शादी में बरा भात खलाए हो। पूरा आँखी लाल, मन में घबराहट, लगथे भाई के पाँव भारी हे। पाँव भारी हे पूरा। एकर गुस्सा से लगत कि एक के बार में 50-60 रन बनाई दिही। एक, वाह। भर बेटा, गच्ची हो गए तो। पार्टी साले मोर टैलेंट ऊपर शक करथस। आज तक मोर 42 साल के बबा से भी कच्ची नहीं होय। वो कैसे? अरे वो बचपने में निपट गिस ना, तो बाटी खेलबेच नहीं करिस। खामोश। आथे, आथे लगत हे। तीसरे बादशाह हम हैं। अबे साला, तेरा आंख नहीं दिखता क्या? ओ तेरी बहन की लग गई। अच्छा, फिर वापस आ गए। वो का है ना भाई, ऐसने कोनो चोरी कर लिही ता। हाँ भाई, सही के। तो साले ध्यान रखना चाहिए ना। बेचारी भोली है। साले तो चुप, मोर कर ऐसे स्पेशल बाटी ना जेला 1000 आदमी मिलके उठाही तभो नहीं उठे। कैसे? काबर के वो सुतबे नहीं करे ना। साले नानचुक बाटी ल देखाथस बे, मोर बाटी तो इतना स्पेशल है कि मोर सेटिंग के नजर गड़े। काबर के गुस्सा में एक बार फेंक के मार दे रहे हों ना, पूरा धस गिरिस। अबे, मोर तो डायरेक्ट बांटा है। साले ला मैं और हमर घर के कुकरी खेलथन। वो मारिस तो ठीक, मैं मारे ना, रात कन कुकरी सब्जी खा रहे हैं। बाटी बाटी आवत है। बांटा है, बांटा। वाह। गए। कैसे ते कंगू पिरात हे बहिनी? हाँ भाई। कंगू पिरात हे। साले पनौती, सब तोरे वजह से होवत हे। निकल बे। नदिया कस पानी तोर जवानी उफान। अरे, मोर सेटिंग तो मोर बुलाए हे। अतका टाइम हो गए, टूरा आए नहीं हे। एकर लिए मैं अपन तीन झन बॉयफ्रेंड ला छोड़ के आऊँ, लेकिन एला मोर सच्चा प्यार के कोई कदर ही नहीं है। गलत कदम मत तीन बॉयफ्रेंड छोड़े से अलग है। भगवान करे तेरे मुंह को स्वाहा कुकुर चाटे। आह, का जबरदस्त स्टाइल। पूरा जात है आइसक्रीम। इस कुत्ते को क्या पागल कुत्ते ने काटा है? आथे, आथे, आथे। ए, ए, ते। पिरावत हे वो। वो का है ना पगली, जब तोर महतारी पेट म रिहिस ना, तो तोर बाप तीर पूछे रहे कि तोला आइसक्रीम बहुत पसंद है, तेकर सेती तोला खवाए के जगह में ना सीधा इकट्ठा नहा दे। देखे मोर प्रेम। त मोला गाय घलो पसंद हे, त इकट्ठा गोबर में नहा देना। मैं पहली ला गोबर हस पगली का नहाओ। रुक। अरे आइसक्रीम नहीं, कम से कम लस्सी पी ले। चला। तुझे क्या लगता है, गंगूबाई गू खाती है? गंगूबाई गू खाती। जोर से लगिस का वो? तोरे बिना मर जाऊं रे, दिल तोरे नाम कर जा। बहुत सुअर एक्टिंग कर रिया है एसीपी साहब की। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। अरे सामने, आजा सामने। ए जी, मोर गोड़ अब्बड़ पिरात हे। त संग में काबर धर के लाहस? सोच बा अपन गोड़ ला घर में नहीं रखतेस। वाह। जा। कुकुर माकर कस नहीं चिल्लाए डोमी। किस्मत म लिखे काला भगवान। वाह। अब टेंशन हो गया। ले। देखे बे मोर दहशत, अपने सेटिंग ला दफना दिस। दहशत नहीं बे, वो पत्थर के मजबूती चेक करत हे। नेक्स्ट बारी तोर हे। एक से कॉमेडी वाला है। मैं अपन करम ला ठठात हों। हे तोर काय? अरे, मोर एकलौता बबा के तीसरी सेटिंग कह रहिस हे कि औरत ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए। तेकर से ढेला पथरा उठा है। पत्थर। मारा ला डाढ़ा लीलदार बे। सॉरी, सॉरी यार, सॉरी, माफ कर दे। चल, माफ करेंव। अरे, ते बहुत अच्छा है यार, माँ कसम। रोमांटिक सीन आ गए। ए, 10 पट्टे, 2 मिनट पहले। वाह। अब मारे है ना। कमजोर लेग पीस हे। इधर ले कंगवा निकाल दे तो। ये सब क्या देखना पड़ रहा है? जय कोकिला दीदी। कोकिला। ए डाटा रोग ह थोकन म सिरा जथे। एकेच कन तो देखे हंव, मात्र 12 घंटा। 12 घंटा। ले, कोई बात नहीं, टीवी में देख लूंगी। तोर दाई कसम। लील डरेस भात। ते कइसे मुड़ी कान म उलद के भात खात हस रे? अरे त भात खाए हंव त भात खाए जइसे लगना भी चाहिए ना, तभे सब झन जानही कि आज मैं अम्मट म खाए हंव। अम्मट। जिंदगी का मजा तो खट्टे में है। रे, टीवी झिलमिलात हे, बना तो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी फंटी। अबे, ठोके ले चलथे, बने ठोक। ए, ठीक ले। अब ठीक। ठोक दिस। अबे, हाथ से ठोके बर कहे रहेन। मतलब ते मोला मारबे? हाँ। तोर हिम्मत हे त बाहर चल। मार। तुसी ग्रेट हो, तो मार। कते डहान गिर दिया रे? नाली में गिरथे, जब भी गिरथे नाली ये मोर बाप के दिमाग नहीं हे। थोकिन अउ जोर से मारतिस ना, त अभी सेटिंग के बाहों में रहितेंव। त तोर सेटिंग तोर घर ती म रहिथे जी। अरे, त दूसर के सेटिंग के बाहों में गिरतेंव ना। बड़ा हरामी हो बेटा। हे भगवान, मोर से कोई प्यार नहीं अब लगत हे मेरा ही मोर दोस्त मन भी साथ छोड़ दिस। क्रिस ही मेरा ही। अब मैं काय करंव प्रभु? आ गया है। वाह, पूरा माहौल चेंज। ते कोन हस? तोर मददगार, मोर नाम हे जादू। त तैं मोर का मदद कर सकथस? एकदम घूर घूर के देखत हस। वाह, क्रिस तो बन गया ना। यार, तोला इतना सारा शक्ति मिल गे, त मोर मुंह मीठा नहीं करत हस। अइसे? मार मोर मुंह में। हो गे तोर मुंह मीठा? डबो डटारे। पानी पानी हो गए। पानी पानी हो गए। उड़ता ही फिरूं इन हवाओं पा गे, जादू लगत हे। उड़ा उड़ा जा। ए। बहुत तेज हो रहा है। साले मोर नवा घर के खिड़की ल तोड़ देस। अरे तो तोर तीर तो घरेच नहीं हे। ए, शुरुआत तो मैं खिड़की से करे हंव, घर ला 50 साल बाद बनाहूँ। हाँ, तो महूँ जेसीबी मशीन बनाहूँ, लेकिन शुरुआत बोरा रस्सी से करहूँ। हाय रे, हाय रे। ते क्रिस बन गे, महूँ ला उड़े सिखा ना। वाह, क्या सीन है। हेल्प, हेल्प, कोई मदद करो। अरे देख तो, कोन हाँक पारत हे। मदद करो, कोई हो का? हेल्प। हेल्प, हेल्प, पहुंचत हे क्रिस। ए। एक से कॉमेडी। क्या देखना पड़ रहा है? वैसे आप मन ला कोई प्रॉब्लम रहिस हे? अरे, कुल्ला ला दू म चढ़ाना रहिस हे। फेर छोड़, ते तो खुदे अपन पैंट ला नहीं चढ़ा सकत हस, त कुल्ला ला का चढ़ाबे? अरे कॉमेडी भी। अरे त कूलर के बात करथस पगली, हमर घर बाबा इतना टैलेंटेड ना कि हाथी ला अपन ऊपर चढ़ा दिस हे। ओकर बाद? चार झन मन अपन कंधा म चढ़ा के ले गिस दफनाए बर। वाह, जादू लग गई। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। खसखस डरवा दे तोर कूलर म वो। चौंक गए बहन जी। एक से कॉमेडी। मैं ला हूँ मौत के कोहराम। वाह। सबके करूँ काम तमाम। रमकेलिया मैन हे मोर नाम। रमकेलिया मैन। पहुंच गे रमकेलिया मैन। पहुंच। जोर से अलकरहा लाग गे रे। आ गया क्रिस। ए क्रिस! एक किस ठीक हे कि अउ दंव? कैसा कोदू आदमी है यार। कहाँ हो तुम? कहाँ हो तुम? हेलो अम्मा, रमौती काकी घर ले मही ला लेबे वो। रमकेरिया लात हूँ आधा किलो, एकदम चाट के खाबो। रमकेरिया में। गजब। ए। मोर एक ठन चड्डी रिहिस तेनो धर लिस। चड्डी। अब मोर बाप के अरे, सिक एडिटिंग कर लेकिन वो खुद बिना चड्डी के रिहिस। वाह। अपन दरी जोर से मुरकेटथे। एक ध्रुव के हाथ हे एडिटिंग में, उमेश ध्रुव के। वाह। अरे, तहूँ स्वर्ग म आगे। संगवारी हो, मैं छोटे रहेंव त मोर बाप कहे रिहिसे कि मुसीबत से आदमी ल कभी नहीं भागना चाहिए। तेकर सेती डायरेक्ट उड़ा के आए हंव। अउ ओला मारे बर तो आइडिया। अब रिस को थूक दो। सेम मोरे बर खुशबू हे। मोर डौकी तो खरी बरोबर महक गे रे। धर बेटा मिट्ठू ला। गजब। कुछ इंसान बचपन से ताकतवर रहिथे अउ कोई जवानी म बनथे, लेकिन मैं अपन महतारी पेट से बॉडी बिल्डर निकले हंव। कैसे? अरे, मैं पेट में रहेंव तो सौघे बरबट्टी लील रहिस ना, तो 9 महीने तक के उही में प्रैक्टिस करे हंव। ए, ए, एंट्री होगे ना उमेश ध्रुव के। ए, तितली। तैं कोन हस? अउ मोला काबर मारेस? हैं? तैं मोला नहीं जानस, लेकिन मैं तोला अच्छी तरीके से जानथंव। तोर वजह से मोर मयारू मोला छोड़ के चल दिस। हाँ। अच्छा। अच्छा, ऐसे होय रिहिसे। बहुत दुख भरी वाली बात हे ना। क्रिस ला मार दे। एकरे बदला हे। अच्छा। मैं अपन जान से ज्यादा चाहे रहेंव, तैं ओकरे जान ले दे। अब तोला जिए के कोई अधिकार नहीं हे। केस खत्म। Next part coming soon. अच्छा, नेक्स्ट पार्ट आने वाला है। तो संगवारी हो, नेक्स्ट पार्ट आने वाला है। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस? बहुत ही ज़्यादा कॉमेडी के साथ आप मन ला इमोशनल भी देखे मिलिस हे। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। और वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लो। और मिलबो ऐसने नए नए वीडियो रिएक्शन के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।